एगो भक्त भाई परिवार में नहीं था, कहा तो बड़ी भाव से भैया महतारी महान जहान कहे महतारी महान जहान है जहान कहे महतारी बिना दुख के हरवैया सुर तुलसीदास कबीर रटे रट गईले कालिदास कन्हैया बेचूरी तुम्हें प्रीत भरा सुर लगा तीनों चीज मिलेला तो एगो सुधर गवैया होला खड़ा एगो सुधर गायिका होला ऐसे कहल जाला सुरतान कहलो गवैया दास सुदा कहे जननी खोज विशाल आवा खोज सब भैया आवा अरे बीड़ा बजवैया मीठा मीठा एगो माई के भजन ओकरा बाद सीधा सीधे यहाँ सबके उठाई ऐसे कि सबके अलग अलग रुचि जिया भाई बड़ी दिन बाद भेटाई यार सुंदरता कम भक्त भाई के दरबार में गई कहता कि देख ली हनी हो हम तो देख ली हनी बस यही से सहयोग तलब देख ली हनी हो हम तो देख ली हनी अरे मेरे शाहरुख खान मैं आईपीएल देख के इस सब चैनल से ड्रीम 11 पर पैसा सब टीम बना के करोड़पति हो जाए कोनो बात बा सबसर माई से देख ली हनी हो हम तो देख ली हनी जे भी अपना माई के दिल से मानेला अपना माई के तनी एक बार दोनों हाथ में से उठा ली जे भी अपना माई के दिल दोनों हाथ में सभी लोग उठा दे सबको भैया जे माई के नाम मानत होई ओकरा के 100 हाली ना 100 हाली प्रणाम करब हाथ ना उठाई जे माई के नाम हाथ उठाई बिना माई के माई के मूरतिया देख देवी माई
के हिस्से में तू कहाँ आई? मैं सबसे छोटा बेटा था, इसीलिए मेरे हिस्से में सिर्फ मेरी माँ भक्त बड़ी भाग कि बड़ी भाग्य आई, बड़ी भाग्य आई हम त देवी माई के गाँव में। सुख पाई हम बड़ी भाग्य हम सब सुख पाई हम बहुत शांति से गावत गीत से नया भजन बा। माई के दरबार में जाकर ना कहला कि टेकली हनी हो टेकली हनी हो कि माथा माई सुपर हिट धुन याद आ गई। कौन गया? चैते में हो जाता, चैते में हो जाता किस्मत के धनी होला जेकरा साक्षात माई के दर्शन हो जाला, न त भीड़ो भाड़ में जइबो त तुरंत दर्शन करबो त पंडित के जल्दी जल्दी आगे बढ़ा भाई कि किस्मत के धनी भवानी मैया के चरणी। और वो जिला अब बगसर से लेके आई गंगा जी के किस्मत के धनी भवानी मैया के चरणी। बगसर से लेके आई गंगा जी के हेली गंगी हम हेली गंगी थोड़ी देर तिवारी भैया मेरा शेर आपको देखते तो दिल गदगद होता है। अरे कि माथा माई के
एक बार